धाड़ेल सॾजण केतिरो सोलो आ, पर धाड़ेल बणजण केतिरो ॾुखियो आ। धाड़ेल बणजण लाइ माण्हूअ खे घर घाट ॿार बच्चा माउ पीउ छॾी जॾहिं झंग थो वसे तॾहिं थो सॾिजे धाड़ेल। हिन धरतीअ ते सिर्फ़ असां ग़रीबनि लाइ हारिनई मज़दूरनि लाइ इहो लक़ब ॾिनो थो वञे धाड़ेल। अरे जॾहिं त हिन धरतीअ जा सभ खां वॾा धाड़ेल वॾेरा आहिनि, पर पोइ बि उहे वॾनि वॾनि पंगुलनि में वेही शरीफ़ था सजनि। असां ग़रीब मिस्कीन माण्हू धाड़ेल छो था सॾिजूं? जवाब ॾियो, जवाब ॾियो। धाड़ेल धाड़ेल सरदार शहबाज खान तव्हांजे दोस्त कासिम जे घर वारनि खे खणी ज़ुल्म जी इंतहा करे छॾी अथसि। न! शहबाज खान अज तोसां ॿ पाणी ज़रूर कंदुसि, ज़रूर कंदुसि। तुझे पुत्र असांजे अॻियां झुकण खां इनकार कयो, इन जे करे अॼु सूर्य ते टंगियो पियो अथई। इनके गोली मार दुस बाबा साईं, जी आइंदा को भी गुलाम असांजे आड़ो सिर खाण जी जुरत न करे। खुदा जो वास्ते वॾेरा साईं, मां तव्हांखे पहिरे थी पवां, मां तव्हांखे हथ थी वठां, मुंहिंजे पुट खे माफ़ करे छॾियो, मूंखे मारे छॾियो, मुंहिंजे पुट खे माफ़ करे छॾियो, मुंहिंजे पुट खे माफ़ करे छॾियो। पुट जो हशर वॾेरा साईं, माफ़ कयो मुंहिंजे पुट खे पूरी जिंदगी जे गुलामी जे बदिले, माफ़ कयो वॾेरा साईं, माफ़ कयो। माफ़ कयां तो जहिड़े गद्दार खे? वॾो जुर्म कयो आहे तो हुनजी सज़ा बि तोखे वॾी मिलणु घुर्जे, वॾी।
뼈제 당겨 뼈제 문야엘레 बुखाया मुझे लाशन कर गोठ से कुत्ता नहीं कामन के खराने जिला चले दियो प्याज नहीं इन्हन जो मौत सजे गोठ वारन जिला इब्रत जो निशान होदो तवा शाम थियण खां पोइ बंगले ते पहुची वञो रात जो भले हिनजे लाशन के कुत्ता ऐं काव खाइनि प्याज नहीं अचो बाबा साईं जी इंतहा करे छड़िया तो आज यजीद ऐं फिरौन जी तारीख़ के वरजायो आ मां तोखां इन्हनि लाशन जे खून जो हिसाब घणे घणे वठंदुसि खणी हलो हिनखे रेस रेस दिलावर खान असा सब साथी मारे करे शेरू के चढ़ाया गयो बुज़दिल भाड़ा पर कड़े मुंह सां मूंखे या ॻाल्हि ॿुधाई अथई दिलावर मुंहिंजे परपुट मुंहिंजा माण्हू मारे तूं शेरू खे छॾाए वे पाण खे मुड़ुस माण्हू तूं सम्झे पर याद रख मुझे नालो भी रुस्तम खान है ऐं रुस्तम खान पंहिंजे दुश्मन के कॾहिं न छॾींदो पंहिंजे दुश्मन जे वार वार के भी जीअरो न छॾींदो पंहिंजे मौत जो इंतज़ार कर मौत जो
शेर अली तो साईं मुझे यार कासूअ सां जेको कुछ थियो आहे वो सब मुझे करे थियो पर मां पंहिंजे यार कासूअ जो पलांद जरूर कंदुसि। शेर अली हिक ॻाल्हि मुंहिंजी कन खोले ॿुधी छॾ। जेस ताईं न धरतीअ ते वॾेरनि जो राज आहे तेस ताईं उहे असांखे कॾहिं बि सुख जो साह खणण न ॾींदा। तंहिं करे सुठो अथई त ही हथियार खणी धाड़ेल बणिजी पंहिंजे इंतकाम जी बाहि खे थधो कर। छा थो सोची? मूं हिक तरफ़ तुंहिंजे लाइ वर्दी बांधी आहे ऐं ॿिए तरफ़ ही कारो लिबास। हाणे वधीक तुंहिंजी मर्ज़ी आहे। मां चवां तो खण हथियार ऐं पंहिंजे दुश्मन लाइ इंतकाम बणिजी वञ। सोचण खे छॾ शेर अली, हथियार खण ऐं पंहिंजे पीउ माउ जे दुश्मननि खे ख़त्म करण जो ऐलान कर। ऐलान कर। हाँ हाँ मां धाड़ेल थींदुसि, धाड़ेल। शहबाज खान तू पंहिंजे ज़ुल्म जी इंतहा करे चुको आहीं। हाणे मां पंहिंजे बदिले जी इंतहा कंदुसि, बदिले जी इंतहा। केर आहे ये छोकरी? ऐसे ये मास्टर दीनू जी थी आहे। साईं मां हिन खे पाण पंहिंजे अखियुनि सां कई दफ़ा शेरूअ सां प्यार जा गीत ॻाईंदे ॾिठो आहे ऐं हिन खे शेरूअ जे ठिकाणे जी ख़बर हूंदी। मूंखे ख़बर न आहे त शेरू किथे आहे। मूंखे कसम आहे पंहिंजे प्यार जो, जे मूंखे ख़बर पहुंचा मां तव्हांखे कॾहिं न ॿुधायां। ॿुधाईंदीअ तूं सभु कुझु, पहिरियां तुंहिंजे प्यार जी बात थी कयां। न रोशन न, उन गदार जो पत्तो पुछण जे लाइ कंहिं औरत जी इज्जत में हथ विझण मुड़सी न आहे। उन गदार खे त असां पाण ई ॻोल्हे लाथासीं। बाक़ी रही हिन जी सज़ा त इहो असां पोइ सोचींदासीं। फिलहाल तूं हिन खे हवेली जे कमकार में लॻाए। सखर सुहणा नेठ छॾाईंदे, सखर सुहणा नेठ छॾाईंदे, अथई पिरकार हेड़ा कंदो रोज़ झेड़ा। सखर सुहणा नेठ छॾाईंदे, सखर सुहणा नेठ छॾाईंदे। विसार पंहिंजो वतन रहण बि कोन थींदो, परे ओ जानी तोखां जीअण बि कोन थींदो। मरी वञा न मतां एहसास कर थोड़ो, मुंहिंजे बारे में पहिरीं सोच दिल भर थोड़ो। न ॾे ॾिस सूर हेड़ा कंदो रोज़ झेड़ा। सखर सुहणा। रही खैर त आहे, तोखे सखर वरी कंहिं छॾायो? बस यार शेरल,
का हुई जंहिं त सखर छॾायो न त असां हिन ॿेले जे वसाइण जहिड़ा त कान हुआसीं। शेरल नेठि तूं बि कारो लिबास पाए असां वांगुरु रातिनि जो राही थी वञ। हाँ यार रही, वक्त ऐं हालात इंसान के बागी थियण ते मजबूर करे छॾींदा आहिनि। न त केरु आहे जेको ख़ुशीअ सां धाड़ेल